में का दिक्कत हे, ये दिस हे। जय जोहार। नमस्कार, जय जोहार, जय ले, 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 ती बोले। ले, ले। एक हो गया, मोर कही लो। हैं? मैं कही लो। तो का ले, ले, मैं किसे कथों ले मोर एक्टिंग मार। कर दे मैं एक्टिंग। नहीं, पूरा काम मार, ले, एक्टिंग मार, ले, ले, अभी नमस्कार, जय जोहार, जय, ले, ले, एक्टिंग मार रे। ले ना। ले, मैं, ले, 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 ले। ते हाँ। मैं नहीं तो, मैं तो एक्टिंग मारूं? मैं मार। जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है हमारे नया ब्लॉग चैनल में। ऐसे कथा, ऐसे कथा, ऐसे कथा। पहली पहली बोलत रहे, हम नहीं बोलत। का कथा, ले, का कथा सब, है ना? मैं तो अभी बोले से नहीं है। ले, मोर, ले, मोर एक्टिंग मार, पूरा मार, पूरा मार। नहीं कहा। हैं? नहीं कहा। जल्दी से बोल, टाइम पास मत कर। हाँ भैया, टाइम पास हो जी। रील्स बना। रील्स नहीं बना, फालतू काम नहीं कर भाई। जय जोहार संगवारी हो सबके। ए यार, एक ते बीच में टोकथा, तेकरे कारण बिगड़ जाथे। कहाँ, मैं तोर मुंह देखत रही हूँ। संगवारी, स्वागत करथन हमर यूट्यूब चैनल खिलेश एंड भारती ब्लॉग में। मैं खिलेश देवांगन संगवारी हो। संगवारी हो, आप सब सोचत हो कि कैसे आज मतलब कमेंट बॉक्स वाला टाइप से कुछ ऐसे मतलब बैकग्राउंड दिखत होही, लेकिन संगवारी हो कल मतलब वीडियो नहीं कर पाए। कई दिन समझ नहीं आया यार कि करना का है मतलब। नहीं, ये है ना रिकॉर्डिंग में चल दे रहिस हे, शूटिंग में। हाँ, शूटिंग में चल दे रहे, लेकिन कल मूड भी नहीं रहिस, करना चाहते मैं सुबह कर डरते ब्लॉग ला। कर रहे सुबह कन थोड़ा से। थोड़ा सा एकदम 1-2 मिनट कर रहे हैं, लेकिन कई दिन संगवारी इच्छा नहीं हो का करन, मतलब रोज वही शेड्यूल थे। कई दिन मतलब इच्छा बिल्कुल खत्म हो जाती नहीं, मतलब 2-3 दिन वीडियो नहीं डालन का, रोज उठो वीडियो बनाओ, वीडियो के चक्कर में बहुत सारा काम है ना इधर उधर छूट जाते, मतलब इधर हो जाते, इसलिए मतलब कई दिन मन नहीं करे संगवारी हो, है ना। तो आज के दो मतलब बेसिक बेसिक क्वेश्चन इसे सब वीडियो मिला के जितना 2-3 महीना से हमन जो ब्लॉगिंग करत हन, लगभग लगभग 5-6 महीना हो गया ना ब्लॉगिंग करत हन, मतलब, है ना। अभी अभी जाके मैं वीडियो मन चलिस हे, तो सबसे कॉमन फरवरी से स्टार्ट करे हन। जनवरी से स्टार्ट करे हन। फरवरी से। फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून, अभी 5 महीना हो गए संगवारी, समझो ना। तो बेसिक बेसिक एकदम जो कॉमन क्वेश्चन है, सबसे ज़्यादा पूछने क्वेश्चन ये रहिस हे कि मतलब हमारा मम्मी पापा मन काबर नहीं आए ब्लॉग में करके। तो भारती बताही काबर नहीं आए हमारे मम्मी पापा मन ब्लॉग में। दे ना, अपन बोले के पास तो चावल देखल जाते थे यार। आग तो बोल, आग तो बोल बेच। चलो संगवारी, बीच में विज्ञापन है, देख, मैं चड्डा वीडियो बनात हूँ। और नया वाला टी शर्ट ला। तो ये छोड़ना यार, माइक ले, माइक। बताऊं का? रुक, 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 माइक लगा। टी शर्ट ले हे नहीं, त उच उच ला घसीटही, ओ पुराना वाला सूंघे नहीं। ते नवा साड़ी किसे में रील्स बनाना है कि? हम सब बोल पहिनथन, हम एक ठन नहीं छोड़न तोरा सन। और रील्स बनाना की और ना, पहिने रही ना, तो एकदम फेंक देथे पूरा बिस्तर में, ओले सकलैया में रखूं। तो शादी कर करे में? अब पूरा गंदा कर डालथे, 2 दिन में बिना पोछे सोथे। तो शर्ट मन, पैंट मन गंदा नहीं होई यार? पैर लगा हाथ। हैं? तो ओकर ही नहीं सकते हैं, पैर दान। एक रखे रहत होते का, एक पोछ नहीं जा सकते अंदर। तो शादी का करे संगवारी, होई नहीं मानी, किसे करे जाऊ? अब मेन, अथन मेन टॉपिक में चुपचाप रहा। ते सेखी, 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 लिपस्टिक पिस्टिक लगा का है, वह वीडियो बनाना है। संगवारी हो, कहाँ आ रहे हैं, कहाँ, कहाँ लेके थे बात ले है? ते लेगथस, मैं नहीं लेगू। अरे आजकल बहुत, अरे है ना, आधा शीशी है, तो बहुत एकर कुछ मतलब अब मोला एक अंदर में रहे लगथे संगवारी हो। संगवारी हो का वाला बात चलथे, हाँ, हमर मम्मी पापा ना, हाँ, ब्लॉग में काट नहीं करके, तो ले बताओ। ते बता, ते बने बताथस, मैं शॉर्टकट में बता देता हूँ। नहीं, नहीं, शॉर्टकट वाला बता दे। नहीं, शॉर्टकट में बता देता। तो का मुँह थोड़ा देखा बरा से यार, मैं ब्लॉग में। ते बुलास में नहीं आओ के हो। हैं? खाना बनाते हो। नहीं, ते बुलास में नहीं आओ का, तक भाव खाते, इतना भाव बढ़ गए, 3000 फॉलोअर का हो गए कर इंस्टाग्राम में ते। मोर 1.5 लाख ही है मैं यूट्यूब में। तो यूट्यूब तो कितना दिन के हरे? और इंस्टाग्राम, 2017 के हरे। इंस्टाग्राम के दिन के हरे? मोरा मार्च के हरे, मतलब 1.5 साल होत हे। तो 1.5 साल में तो 3000 फॉलोअर। त पहली ये ली कि प्राइवेसी रहीस नहीं, त प्राइवेसी करवा दे। इहा ना कौन कौन टूरा सन बात करथे कि प्राइवेसी करवा दे रहीस ये। टूरा सन बात नहीं करता हूँ। का हो रही है? मतलब स्टार्टिंग में शादी वादी फिक्स होत रहिथे का, तब आदमी मन देखथे, मतलब, हे वेला, तब रंग रंग के बात करथे, बात करथे ना, ओकर कारण प्राइवेट करा देथे, शादी के बाद ऑन कर लेबे के, शादी के बाद कोई दिक्कत नहीं, कुछ भी करत रहा, कोई फर्क नहीं पड़े, लेकिन शादी के बाद एक से एक आदमी रंग रंग के बात करथे, इसलिए प्राइवेट करा देथे। झूठ उठ नहीं बोला उसमें, हाँ, का झूठ बोला, बता तो। तो मोर बताएच नहीं रहे, हम काबर प्राइवेसी करवा रहे थे। मत, मत, वो देख ना यार, कहाँ बात ला कहाँ लिख देथे यार। बड़ झगड़ा करथे, तुमन लगत हो फ्रेम में हम अच्छा संगी, इतना झगड़ा ही नहीं, चरचर ही नहीं झगड़ा ही नहीं हो, रात भर मोबाइल चलाई त कौन भी। संगवारी हो, मोला नींद नहीं आता, मैं मोबाइल से, मतलब, छोड़ यार बात, चल। कहाँ ले मैं, हाँ, अच्छा, ब्लॉग, यही वाला बात ला कहाथे संगवारी हो, पूरा कचर कचर ला सुने ल पड़थे आप मन ला। हमर हमन ह चार आदमी हन, तो चार झन अलग-अलग काम हो जाथे। इसे वाला बतावे मोला पता। लेन ला बता न त। मोर सब्जी जल जाही। पूरा कचर रही, पूरा गऊ कचर कचर करके भाग गिसे ना वीडियो, 1.5-2 मिनट तो जबरन जबरदस्ती बढ़ा दिस वीडियो ला। संगवारी हो, मम्मी पापा ने इसलिए काम नहीं आए ब्लॉग में कि पहले भी कई सारा वीडियो में आप लोग बता रहे हैं, लेकिन स्पेशल टॉपिक आज एकर लिए बनाथन कि आप मतलब ये चीज़ क्लियर हो जाए। देखो, सुबह मम्मी पापा ने उठथे, मम्मी हा 5 बजे, 4:30, 4, 4:30 के मम्मी पापा उठथे, 5 बजे जाथे होटल। फिर ठीक है, ओकर बाद हमन उठथन लगभग 5:30 के आसपास। वाह, मैं 5 बजे उठों। आन ते देखबे, अभी आन दे ना। और 5 एकदम बढ़ा चढ़ा बताथस। मैं बता दूं सही सही, मैं 4:30 बजे का अलार्म डाले रहथों। नहीं उठस लगी। 4:30 के डाले रहथों, त एती तेती करत ले ना 5 बजथे करके ना मैं थोड़ा सा आधा घंटा पहली डाले रहथों, त मैं 5:10 के उठथों, 5:10 के उठथों, बर्तन साफ करे जाथों, काबर के मोर बिच्छी चाप दे रहिसे ना, त मैं रात कुन बर्तन साफ नहीं करों, बर्तन साफ नहीं करों, सुबह कन बर्तन साफ करथों, त सुबह मैं बर्तन साफ कर जाथों, त लगभग 5:45 के आसपास आथों, और तब तक के सोए रथे। सोए रथे, इतना चिल्लाथे तब उठथे। देख, चिल्लाथे कौन? मोला चिल्लाथे, मोला चिल्लाथे। तो दुकान चालू नहीं हो रहा है, मैं ओ डहन चल देता। और ए डहन चालू करके जाबे ना, तन फिर जबरन उठा देथे कि मोर गाड़ी देथे। संगवारी, 6 बजे के पहले गाय दुकान में कोई आए नहीं, 6 बजे के पहले आवे जबरदस्ती। आथे। कौन आथे? मैं दे हों। कब? दे हों, 5:30 बजे से आ जाथे। कई झन इमरजेंसी काम रथे, आलू वालू वगैरह लेना रथे, ते आ जाथे। अरे, अब आज से बोले नहीं देथे, अब नवा चैनल खोलूंगा थे। हैं, अब मोर नाम से नया चैनल खोल, मैं तोर बेइज्जती करूंगा थे, पता नहीं मोर कुछ दिन बाद वो जिसी से एकर ये बढ़त जात ना, प्रेसिंग में महिया पूरा मुंह में टेप लगा घूमे लगी से लगा थे। नहीं ना, आज बोले नहीं देत भाई, ले, ले कुछ बोल। हो गई अब, फिर गलत बोल सकता मैं बोल। वहाँ दे, अब देख, बोल के चल दी संगवारी हो। कौन कौन शादी करे बर उतावला हो, देख लो, ये स्थिति रहता है। अभी के महीना से हमार शादी 6-7 महीना होत हे। अब मोला बोले के मौका नहीं मिले, पूरा सब ला बोल के चल दी सब। ये वाला मतलब हमार मम्मी पापा मन काम करे संगवारी हो, बतात रहे हो कहाँ तक रहे हो। हाँ, 5 बजे आथे होटल, ओकर बाद मम्मी आथे 10 बजे के आसपास ना। जैसे मम्मी जस्ट I, अभी देखो, अभी 10 बजने वाला है, मम्मी जैसे जस्ट I, यहाँ से मैं यहाँ फ्रेश व्रेश होकर दुकान वुकान देखते हैं यहाँ के, सुबह वीडियो वगैरह एडिट करते हैं, अपलोड करे वाला काम करता हूँ। ओकर बाद जाथों होटल, मैं जाहूँ होटल, ओकर बाद जस्ट 5-10 मिनट बाद पापा थे, तब मैं होटल चलते 10 बजे ना, तो मन यहाँ आ गए। फिर 2 बजे मैं फिर वापस आऊँ होटल, मम्मी जाही फिर होटल, तब मैं यहाँ घर आ गए, मम्मी मन फिर होटल चल दी। ऐसे होइस। अब हम भारतीयों में, हम घर में हन, फिर पापा 7 बजे रात को नहीं, तो 7 बजे के बाद तो ब्लॉग ही नहीं करे संगवारी हो। देखे ब्लॉग ला, दिन में ठीक लगता, रात में ब्लॉग ही नहीं करे हमने। तो इसी शेड्यूल है संगवारी हो। और यही मतलब टॉपिक रहिस हे मेन चीज। तो संगवारी हो, आज की वीडियो, अउ बोलबे का कुछ जी? कैमरा चालू है जी, कहा थे मोला? कैमरा चालू है तो जी बोलत कहा दे, हाँ दे। कैमरा चालू ऐसे नहीं कहा। ऐसे नहीं कहा, कहा थे, एक आध घाव, एक इतना बेइज्जती आ रही है कसम से। नहीं कहा जी की के? कदे मेर कथस। ते का करूं? भारती की कथस, वो भी तनियान गोठियाथे, एकदम भड़क देथे से ढंग के वाला। चैनल नहीं खोल तो कर दे, पूरा सत्यानाश कर दे मोर इज्जत, क्या छोटा मोटा रेपुटेशन है ना आदमी की, तो खराब कर दे। तो संगवारी, इतना छोटा ला टॉपिक रहिस हे, हमन का काम करथन करके, तो काम करथे तेला भारती बताही का काम करथन, तो शादी करे मोर से। अब बाजे बाजे की बात कर दियो भाई, उतने वीडियो में बोल देते बाजे बाजे से कही। मैं जाना नहीं रही। का? पहली बाजा बजा दे। मतलब हमारे गांव में पूरा ना, इना बाजा बजाथे कि जाने। माँ का, इतना गजब, और यूट्यूबर की कोई नहीं जाने। नहीं जाने कोई, हाँ। यूट्यूबर है कहीं जानथे, लेकिन ऐसी कमाल हो। अब आजकल ना, मतलब ऐसी डोकरी ढाकरी वाले या सियान वाले, आजकल कोई नहीं जाने कि यूट्यूब में का होथे, का चीज होथे, तेल कोई नहीं जाने। अब हमरे घर ये मांगल गे रहिस ना, तो हमरे घर नहीं जानत रहिस कोई गलत वलत काम करत होही का, ऐसे ढंग के। तो एक्टिंग मत कर मोर। हाँ, हाँ, नहीं, नहीं, सुनो, हाँ, हाँ, ओकर बाद। मांगल तो नहीं जाए, तो ओकर बाद बता तो मैं, हाँ, हाँ। सही में, नहीं देने वाला रहिस, बहुत रोक टोक, मतलब, बहुत वो होइस हे वे, मतलब, बार बार यहाँ पता लगाए बर भी होइस हे वे, तब जाके दीस हे, नहीं कहाँ दे देती। ओकर बाद का पता लगे इसे? आरिस का? हाँ। पता लगाए बर गाड़ी में? हाँ, हाँ। तो कौन कौन ला पूछिस हे, मोला थोड़ी ना पता रहिस हे। तन में दिल डरवा दे रहे हो। वो पुराना बात है, वो घिसी पिटी बात मत करो। तो संगवारी हो, हमन का काम करथन, ले ना, का काम होथे, मेन टॉपिक में आना। हाँ, त मैं हर घर के काम करथों, दुकान देखथों। घर के काम करथे, जैसे झाड़ू पोछा है, गोबर का, गोबर का गोबर कचरा मैं नहीं करूँ। तो कौन करथे? मम्मी करथे। कल से कर गोबर कचरा। ठीक है, कल से गोबर कचरा करबे। मैं गोबर कचरा करथों ना, मतलब पहली नहीं बना। पहली। पहली करे। मतलब मैं हा ना, मतलब मैं करत रहूँ यहाँ, अब मम्मी 10 बजे आए, का मतलब वहाँ से होटल से, तब थोड़ी ना एकदम मतलब गोबर मतलब बसा देते। हाँ, तो उठाए हैं, मस्त करते, एक नंबर काम, बहुत बढ़िया। उठा, अब गोबर में का है? हाँ, नहीं, कोई ऐसा नहीं है, बहुत अच्छा बात है, मतलब। तो फिर 10 बजे ही, तो फिर अभी ना थोड़ा बरसात दिन चलत है ना, तब फिर मोर दम ज्यादा है, उल्टी टाइप के होथे, मतलब उठात हों ता पहले नहीं होते, अब होथे उल्टी टाइप के। अलाली नहीं करत, मैं सही बतात हूँ, नहीं मैं कर डरते हूँ। अभी थोड़ा ना ज्यादा वो रथे ना बरसात दिन, तेकर वजह से उल्टी टाइप के होथे ना, तो अब मैं नहीं करत हूँ कचरा ला। आज मोला बोले के मौका नहीं, इसे बोला थे। हाँ, ले आओ। हमारी सब्जी जल्दी हो जाती। घेरी बेरी चले बीच में पूरा भांजी भांज के चले संगवारी हो। संगवारी हो, हमर होटल है और किराना दुकान है, है ना, वो काम करता, मतलब मैं किराना दुकान देखता हूँ, कभी कभी प्रोग्राम भी करता हूँ, अभी प्रोग्राम बंद है, लेकिन रामायण वगैरह किराना दुकान है प्लस होटल है, तो बड़ी सब मिलजुल के देखते संगवारी हो। आज की वीडियो इतना ही संगवारी हो, इसमें मैं देख ना, फिर अब बंद कर, हाँ, फिर बीच में आ ले बोल। तो मैं बतात हूँ, आज खेत जाबो, खेत देखे ला, तब फिर वहाँ देखे बस, देखे बस, देखे बस। देखे बस ला बोला, तब मैं कुछ करे थोड़ी ना कहा। यही एक दिन खेत देखे के रहा, तो बरबटा के रहे, रोवासी आ गया। थोड़ी ना रहे हो। आँखी में आंसू आ गई नहीं? अब मैं देख, मैं कभी खेत के काम नहीं करे हूँ, अचानक से जाहूँ, तो फिर पापा परी है। तो संगवारी, आज की वीडियो में हिंदा नहीं, बीच में पूरा भांजी मारी सर। नहीं मारे हो, अब कमेंट में बताओ कि मैं बेकार बोले हूँ कि ठीक बोले हूँ, कमेंट करके बताओ। हाँ, हाँ, तो संगवारी, आज की वीडियो इतना ही। ऐसे मया प्यार दुलार हमारे कस कस सुनात रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।